बर्ड फ्लू एगो बीमारी हवे जे H5N1 या H7N9 इन्फ्लुएंजा वायरस से होला। ई बीमारी मुख्य रूप से पक्षियन में फैलत बा, लेकिन अगर कवनो इंसान इन्फेक्टेड जानवर से संपर्क करे तो ओकरा के भी बर्ड फ्लू हो सकेला। कैसे फैलेला बर्ड फ्लू? बर्ड फ्लू तब फैलेला जब इंसान इन्फेक्टेड जानवर के शरीर के लिक्विड्स जैसे सलाइवा, म्यूकस या फेसिस के संपर्क में आवेला। बर्ड फ्लू के इंसान से इंसान में फैलना के चांस बहुत कम होला। बर्ड फ्लू के का लक्षण बा? बर्ड फ्लू के कुछ आम लक्षण बा: बुखार, खांसी, गला में दर्द, मसल्स में दर्द, थकान, आँख में जलन या सूजन, सांस लेवे में दिक्कत। कौन लोग बर्ड फ्लू से ज्यादा खतरे में बा? किसान आओ लोग जे पोल्ट्री फार्म या चिड़ियाघर में काम करत बा, उ लोगन के बर्ड फ्लू से सबसे ज्यादा खतरा होला। बर्ड फ्लू से कैसे बाचल जाव? बर्ड फ्लू से बचला खातिर एह बातन पर ध्यान दी। जानवरन से संपर्क में आवे पर हमेशा ग्लोव्स, मास्क आ गॉगल्स पहनल जाव। जानवरन के छुए के बाद हाथ ठीक से धोएं। बीमार जानवरन से दूर रहल जाव। अगर आप अक्सर पक्षियन के संपर्क में बाता, घर में घुसे से पहले जूता बाहर ही उतार दी। फ्लू के वैक्सीनेशन जरूर लगवाई। बर्ड फ्लू के इलाज कैसे कैल जाला? कुछ एंटीवायरल दवाई बाजे बर्ड फ्लू के लक्षणन के राहत देवे में मदद करेला। अगर दवाई लेके भी आराम ना मिले ता तुरंत डॉक्टर से सलाह ली। अगर रवा हमरा वीडियो बढ़िया लागल हो तो लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूर करी।